पहिले देखी मिठाई ओकरा बाद आगे वीडियो देखी। यहाँ 4-5 गो दुकान पर मिठाई के। टाटा टाटा के अपना गाड़ी से निकल गईनी घूमे। देखी आगे वीडियो में का होता। तो भाई लोग बहुत ठंडा लागता है आज, लेकिन हम बनी गाड़ी में, हमरा कोनो फर्क ना पड़ी। लेकिन हाँ, आगे रोड हमरा नइखे लौकत, घेरले बा बहुत ज्यादा कुहासा। तो हम पहुंच गए लोहियरिया चौक पर। अभी चौक बा एकदम सन्नाटा, काहे कि एकदम सवेरे के टाइम बा, कुहासा घेर ले बा। तो अब हम पहुंच गए पेट्रोल पंप पर। पेट्रोल भराई तभी न बढ़िया चली। तब भैया रोड देख सकता नहीं, हम बानी कथोली चौक पर। देखी यह कथोली चौक लौरियाला रोड। तो यहाँ 4-5 गो दुकान पर मिठाई के, जेमें हम पूरा मिठाई देखनी है उलट पुलट के, हमरा कोनो मिठाई पसंद ना पड़ला। तब हम अइनी भैया लगे, तो भैया के मिठाई देखी लोगिन, इतना पसंद पड़ल हमरा। पसंद पड़ते मिठाई हम एक तौलिया लेनी, जो कि ई रहल ये तौलिया करत लोगिन। तो भैया नाम का अपनी बताइए। संतोष कुमार नाम है के। कथोले चौक जब भी आई तभी भैया के दुकान से लौरियाला रोड में आई, अब भैया के दुकान से मिठाई लेके जाई। एकदम मस्त मिठाई बटे, कोनो दिक्कत नहीं। पूरा स्पॉन्ज के साथ मिठाई बटे, जौन वैरायटी के जौन वैरायटी की मिठाई बा। 240 रुपये किलो बा। अगर आए हमारा नाम रखें तो कुछ कम हो जाई। मिठाई तो लिया गई। अब देखी कथोले चौक के नजारा। अब हम चल देनी अपना मंजिल के तरफ। फेसबुक पे देखा तनी तो एगो फॉलो जरूर करी, और यूट्यूब पे देखा तनी तो चैनल को सब्सक्राइब जरूर करी।